मैं जात हूँ। आय? आय, आऊ, ऊ। अरे बाप रे। ढोल ढोल एक झन हवय, एक झन अउ कोन हवय? आय। करा ले साहू के नाम के बोल। ए कोंदी, ए कोंदी, आ तो। खाना बन गे जी? खाना बन गे? अउ का सब्जी रांधे हस? अरे मर गेंव रे साले रे, एकर साले का कहाँ मोर दाई ददा मन ह एला बहू बना लिस गा, समझ। अरे का सब्जी पूछो रे डौकी? ओहो, अउ दार वार नहीं बना हस? काबर नहीं रांधे दार रे? अरे नहीं हे किथे भगवान, मोर दिमाग खराब हो जाथे। चल ददा, जल्दी से मैं बइठत हँव, खाना वाना ला के देबे, नहा धो डले हँव। हाँ। ठीक हे? हाँ। मंगनी मामा के माया नहीं मिले, मंगनी मामा के माया नहीं मिले। अरे ददा, ते भैंसी ल काबर दे डाले? ये ला तो चारा भूसा सब दे डाले हँव गा। चराए बर कहीं किधर? अरे मर गेंव रे। अरे रुक रे, रुक रे डौकी, जा ते अपन बूता कर, मैं ले जाहूँ भैंसी ला। ये कचरा वचरा वाला बाहर के फेंक दूँ किधर? हाँ, ले मैं लेगत हँव, ले कचरा वचरा ला साफ सफाई कर दे। ए भौजी, भौजी, आ तो। का मशीन चलात रहेस का भौजी? हाँ। सुन ना भौजी, तहूँ एकदम मस्त स्मार्ट दिखथस वो, लेकिन एक ठा बात बोलँव। हाँ। तोर मइके म के भाई बहिनी हव? 17-18 झन। त? दू झन हव। पहिली तो लइका हो गे रहिस हे। तब? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। नहीं समझा। ए बता, तोर सारी, तोर बहिनी हवय? हवय? मतलब बड़ ददा के बेटी हे? भाई, ये ददा एकर पाला नहीं परव। ये तो ढोल ढोल भैया लाने हवय कोंदी बाई, वो ह बेकार हे। अरे, त का होगे, काबर खखवाथस मोर बर? पूछ गलत कर परे मोर दाई। जा, जा, जा। जात हँव। साले एक कोंदी हे, का पता एकर बहिनी भैरी होही, मर जाहूँ मैं ददा शादी करके। हट। ए कोंदी, ए कोंदी। अरे सुन तो, देख रे पगली, मैं तोला नवा नवा बिहाव करके लाए हँव, है ना? अब ते कहीं काम धंधा सीखे नहीं हस, गाय गरवा मन बर बढ़िया भूसा पेरा दे देबे, कोठार बियारा मन ला बढ़िया बाहर लीप डरबे, खाना पीना बना डरबे, अउ मोर पुराना कपड़ा हे ना, ओला धो धा देबे, रांध गढ़ के मस्त अपन टीवी देखत बइठबे। सब हाँ। अच्छा, अरे पगली, मोर पेमेंट ला मिलन दे रे, तहन तोर बर चूड़ी जइसन कहिबे तइसन लुहूँ मोर जानू। हाँ। लुहूँ, हाँ, माला, मंगलसूत्र, उहू लुहूँ पगली, आय। ले मैं ड्यूटी जात हँव, ते संभाल लेबे ना घर ला। हाँ। अरे, मर गेंव यार। तो रोज पिज्जा उज्जा, अर्गर बर्गर, जलेबी, आलू गुंडा, समोसा, दुनिया भर के ले, मैं जात हूँ। आय? आय, आऊ, ऊ। अरे बाप रे। तीन घर के सर्वे हो गे, चार घर के करना रहिस मोला। ढोलढोल भैया घर बचे हे, चल जात हूँ। अरे, एक भैया बैठे, पूछ लेता हूँ एकरे जगह एक ठन। भैया, ये ढोलढोल के घर कोन हरे? अच्छा, कोन ब्रांच के हरे जी? एकदम टोपी ओपी लगा के बैठे, मस्त सूट बूट में। तोर का मतलब बे? का मतलब? तोर काम का हे, तेला बता। सर्वे करे आ रहे हैं भैया। चुपचाप जाव कर। अच्छा, एक ऐसे एकदम तमक के गोठाथस यार। तोर काम का हे? सर्वे करना है ना? करना है भैया, सर। कहाँ ले हस बे? मैं कलेक्टर ऑफिस से हूँ भाई, सर्वे करना है मोला। ले ठीक है, वो दो हरे भैया, जा। ढोलढोल के घर ही हरे नहीं? हाँ, हाँ, जा। अरे चल ठीक। ले जा। कैसे कैसे आदमी रहिथे यार, पूरा एकदम दिमाग खा देथे। साले सस्पेंड करवा दे रहिस बांध के। जा भैया, वही हरे, हाँ, हाँ। एक से एक टपोरी मिलथे जी पुलिस के वर्दी में। कोनो हवा का गा? हेलो, कोनो हवा का जी? ढोलढोल भैया, ए ढोलढोल भैया। हाँ? ढोलढोल हवा का? उए, ए। ये का, उंदी, उंदी। आय, आय, उए, आय, उए। ढोलढोल कहाँ है, ढोलढोल हा? आय, उ, ए, ओ, ए, उ, ए, ओ, ए। आय, उ, ए, ओ, ए। अउ तैं कोन हस तैं? ए, उ, ए, ए, उ, ए। अच्छा, तैं ओकर डौकी है? हाँ। त लोग लइका कै झन हे? ए, ए, आ, उ, ए, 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 उ। लोग लइका कै झन हे? ए, ए, आ, ओ, ए, ओ, ए, आ, आ। सर्वे करे ला, सर्वे करे ला। ए, आ, ए, आ। ए, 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 आ, ओ, ओ, ए। एक झन हे लइका, वो का नाम हे बता तो। ए, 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 ए। कैसे मारथे गा? ए, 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 ए। अधिकारी ल मारा सकते हैं। ए, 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 ओ, ए। हाँ, हाँ। 1 साल हो हे शादी। लइका नहीं होय पेट में अभी वो। कैसे पाथे एकदम का। चल छोड़ एती तेती बात ला भैया, सर्वे करे ला, सर्वे करहूँ। चल ठीक, कै ठे भैंसी तोर घर में? दू ठे। अउ कै ठे गाय गरुवा हे? अउ कै ठे कुकुर हे? अउ कै झन डौका हे? ढोलढोल एक झन हवय, एक झन अउ कोन हवय? कैसे खा सही सब बोझला दू ठे आदमी पूछत हव भाई, एकदम गाली गलौज देवत हस का मोला वो? का सब्जी बना हस आज? मखना आऊ। आऊ। ए, कोंदी के संग म मही कोंदा बन जहूं, त एकरे भाषा में उठा दव का? का देख के ढोलढोल भैया बिहा के लाए हे गा, समझ से बात कुछ समझे नहीं आवत हे। चल गा मोर सर्वे कर। अतना कार खखवा सकता है वो? आंव तत्तर मिले मारते अच्छा, एक गिलास पानी नहीं दे। ले, ओती के बात ला छोड़, दुनों झन प्यार मोहब्बत अच्छा करथव नहीं? अउ ढोलढोल भाई आथे जाथे काम म, जाए से पहले वो आए के बाद कुछ बोलथा दू नहीं बोलत? ले चल ठीक, मैं जात हूँ, मोर काम हो गया है। हाँ। फंदारी फंदा माया के, हाँ, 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 माया ए भौजी, वो। कैसे? दूसर डौका बला के I love you, I love you करत रहे। दूसर डौका बला के I love you, I love you करत रहे। अच्छा, दूसर बॉयफ्रेंड है। ठीक, ठीक। अरे, मोला मत मार, मारबे कर हाँ पे। हैं? साले कोंदी की के मोर भैया हा नाने हवय, नवा नवा। हाँ। हाँ, ले ना भैया ल बतावत हूँ। हाँ। हाँ, भैया, कतरा डौका। वारिस तोर बॉयफ्रेंड ओकरे में नहीं पहुंचे। जात हूँ, भैया ल बताहूँ। ए भैया, ए भैया, रुक, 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 रुक। अरे, काय बात हे रे? अरे, काय बात हे किथस? हाँ। तोर डौकी नवा नवा नानेच कोंदी। हाँ। हक साले सकल्ली ला। इतना, अरे दाद रे, का बताऊं, बेशरम आदमी, बेशरम, और बताना भी मूर्ख हे, माँ कसम। अरे, बात का हे? अरे, मोर कर तो बता, का हो गे रे? बात का हे? एक झन टूरा आय रिहिसे कोट पहिन के, हाँ। माँ कसम, I love you किहिस, दुर्गा दे कसम। ते सुनेस रे? लगा। सही बोलत हे ते। हाँ, I love you, अइसे किहिस, माँ कसम। पूरा उसने किहिस हे? हाँ, उसने किहिस हे। आज तो जाके ना ओकर खटिया खड़ी करत हों, तो खटिया खड़ी नहीं, हाँ? ओला निकाल, अइसे का? दूसरा डौकी नानबो, वो साले कोंदी सकल्ली डौकी नाने के त दाद रे, का बताओं अइसे भैया? बात हे ना, किहिस I love you, ते सुनेस ना? मैं सुने हों। ते चुपचाप जा, मैं अब घर में जा ले ले, ओकर 12 ल बजात हों। अब मारही तब मजा आही मोला। मोला मारत रहिस, मोर पर नाक पोछत रहिस हे, अब मजा आही। कोंदी? कोंदी, ए कोंदी, इति आ, इति आ। मैं कहाँ गे रहेंव जी? काम करे ल गे रहेंव ना। हाँ, बढ़िया काम करत हों। ते घर में हवस, का चीज के तोला कमी हे? कोई चीज के कमी नहीं हे। कस रे पगली, मैं काम में गे रहेंव, त ते कोन टूरा ल बुलाय रहे, कोट वाले रे? कोन ला बुलाय रहे? हाँ, अउ वो टूरा ल बुला के ते ओला I love you बोले, ते नहीं बोलेस? हाँ? नहीं, नहीं, नहीं। नहीं तो, हैं? हैं? ए, दादा रे, ए, दादा रे। साले छोड़ नहीं तो, अब तोला रे। बैठ, बैठ। इति आ, इति आ। ते सही बता, सही सही बता, तो मैं कुछ नहीं करों। नहीं बुलाय रे कोई डौका ला। ते सबसे पहले दुनिया भर ला छोड़, ते I love you बोले, ते नहीं बोले? हाँ। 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 अच्छा, अइसे का? सुन ना, एकर बैठ के गोठियाबो, का बात हे तेला। चला, बैठ, बैठ, बैठ। ते फरी फरी बता, ओला I love you ते बोले, ते नहीं बोलेस? हाँ? नहीं, I love you बोले, ते नहीं बोलेस? हाँ? नहीं तो, नहीं तो, डबल मारत रे कमीनी। हाँ? ये दादा रे, ये का बात हे, का बात हे? फरिया फरिया बता। हाँ। हाँ। सर्वे वाले? हाँ। हाँ। के ठन छेरी हे, के ठन गाय गरुवा हे करके। हाँ, हाँ। हाँ। हाँ, ये बात तो था, ठीक हे, सर्वे करे ला आय रिहिसे, गाय गरुवा, छेरी पठरू, भैंसी सब पूछिस ना, ओला नोट करे, ठीक हे, लेकिन ए जगह म गाय गरुवा के जगह I love you वाले शब्द कैसे आइस? हाँ। अइसे का? हाँ। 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 अइसे का? अइसे किहिस वो? गलती मोरे से होगे रानी, आज तक अइसे मारत रहेंव, तोला नहीं मारों मोर रानी। ले, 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 मसाज मालिश वालिश कर दूँ, गलती मोर से होगे। चल खाना पीना देबे लक्ष्मी, अब मोर तो समझ में नहीं पा रहे हूँ पगली, चल घर।